दोस्तों असां हे जेके प्रॉब्लम्स हल करे रहिया आहियूं उहे आहिनि रेशियो ऐं प्रोपोर्शन जा। हाणे हे जेको असांजो प्रॉब्लम नंबर 5 आहे उहो बि रेशियो सही आहे। हे जेको 5 नंबर प्रॉब्लम आहे जेके असां प्रीवियस प्रॉब्लम करे आया आहियूं उन्हनि प्रॉब्लम वांगुरु ई करिणो आहे, पर जेके असांजा पोयां प्रॉब्लम्स हुया उन में छा आहे असांखे डेटा गिवन ॾी। ऐं हे जेको 5 नंबर प्रॉब्लम आहे उन में असांखे ईअं खणी सम्झो त माना वर्ड प्रॉब्लम आहिनि। हाणे वर्ड प्रॉब्लम आहे असांखे गिवन आहे त उन मां असांखे जेको आहे सो रेशियोस फाइंड करणा आहिनि। हाणे हे जेको 5 नंबर प्रॉब्लम आहे उन में चए थो शादिया ऐं नाज़िया जे वज़न जी निस्बत 5:9 आहे, नाज़िया ऐं मदिया जे वज़न जी निस्बत 8:11 आहे, त उन्हनि जे वज़न जी जेको आहे सो निस्बत फाइंड कयो। हाणे दोस्तों सभ खां पहिरियां आहे शादिया। शादिया रेशियो नाज़िया, नाज़िया रेशियो मदिया जी। दोस्तों हाणे असांजो जेको शादिया जो रेशियो आहे उहो आहे हिते आहे 5। शादिया ऐं नाज़िया जे वज़न जी निस्बत आहे 5:11। हाणे शादिया जो जेको असांजो आहे उहो आहे 5 ऐं नाज़िया जो जेको आहे असांजो हिते आहे उहो आहे 9 ऐं हिते जेको नाज़िया जो आहे उहो आहे दोस्तों 8 ऐं मदिया जो जेको आहे उहो आहे दोस्तों असांजो 11 जी। दोस्तों हे जेको असांजी प्रॉब्लम आहे मां ऑलरेडी अंडर थी चुको आहियां त जेके असांजा प्रीवियस प्रॉब्लम्स हुया उन्हनि वांगुरु ई आहे। त हाणे हे कीअं थींदो त हाणे हे जेके असांजो रेशियो फाइंड करण जे लाइ असां कीअं कंदासीं त हिन खे असां हिन सां ज़र्ब कंदासीं ऐं हिन खे हिन सां ज़र्ब कंदासीं ऐं हिन खे हिन सां ज़र्ब कंदासीं। त 5:8 हीअ रेशियो हीअ जेको रेशियो आहे हितां वारो हे रेशियो हिते ऐं 9:8 9:8 9:11 त 5 8 40 रेशियो 9 8 72 9 11 99। त दोस्तों हाणे शादिया जो जेको असांजो नाज़िया जो ऐं मदिया जो जेके रेशा थिया उहे थिया 40:72:99। त दोस्तों हे छा आहे असांजो आंसर आहे।